जय जोहार, जय शंकर संगवारी। मैं निकल गया संगवारी अपन गाँव, और गाँव जाके भी मजा करते हैं, बहुत दिन बाद आत हूँ। और रायपुर में बहुत ज़्यादा भीड़ है यार, आज देख लो बहुत ज़्यादा गर्मी तक है, बहुत ज़्यादा भीड़ है। और गाड़ी घोड़ा सब बहुत ज़्यादा चलत है, काबर का रक्षाबंधन है ओकर वजह से, है नहीं। और सुबह कन पानी गिरत रहिस, अभी तो धूप है एकदम मस्त रहे हुए हैं। सुबह कन पानी गिरत है तो आराम से जाने से करके, और बस तो बहुत ज़्यादा भीड़ हुई। तो संगवारी हो, मैं अभी आ गया हूँ 10 स्तंभ चौक, और बहुत ज़्यादा भीड़ है यार आज। बस कतेक कन भीड़ ही तो कौन जान, है नहीं। देखो 10 स्तंभ हरे चौक। वो 600 देते। तो संगवारी हो, मैं पहुंच गया टाटीबंध, और टाटीबंध बहुत ज़्यादा भीड़ है। और मोर घर 4 बजे यार अभी, है नहीं। और अभी टाटीबंध में हूँ तो अभी बस भी 4-5 मिनट के वेट करे लगही, तब जाके मिलही बस। और उदे मेर ही संगवारी बस है, अभी ये का बस वाला है पता नहीं है, अभी जाके देखा तब पता चलही कहाँ खड़े ते बस है। गंडई वाला होही त मजा ही मजा रही है हमर तो। संगवारी हो, मैं ह पूछे हूँ एमेर कि बस आही अभी 1 बजे, 1:30 बजे, तो मोला तो लगे भाई 1-1.5 घंटा फोकट आके आघू ले अभी, है नहीं, टाइम हो गए। एक ठो बस तुरते निकल गए है, अभी दुर्ग भिलाई राजनांदगांव वाला बस चलत है, है नहीं? संगवारी हो, दुर्ग भिलाई वाला बस, एकर बाद आही 1:30 बजे गंडई वाला। तो मोर तो इसने खत्म साले दिन भर हा, है नहीं, सुबह निकल जाना रहिस हे। तो चलो कोई बात नहीं, बने रहा ब्लॉग में। और भारी टेंशन है संगवारी हो, गंडई वाला बस आतेच नहीं है, काबर की दुर्ग भिलाई वाला बस हजार ठा चल दिस, लेकिन गंडई वाला नहीं आते, का पाके बहुत टेंशन आते मोला। और बैठे बैठे बहुत भारी यार कंझट हे गऊ, बस उसके चक्कर है, गाड़ी लेना पड़ेगा साले ला। तो संगवारी हो, बिक्कट बेर हो गया यार, बस ला देखत देखत साले ह कंझट लग गए। ऐसने में नहीं आया भाई बस में, अब आज के बाद 3-2.5 घंटा हो गए भाई। और तुमन ला कहे संगवारी, कोनो काल के बस मिले, लेकिन भारी भीड़, भारी अति भीड़, कभू नहीं देखे अतना पन भीड़ संगवारी हो। देख लो तुमन खुद देखत हव, अपन ले अपन मरत साले मन ह, का बताऊं मैं। और मैं बहुत मुश्किल से पहुँचे संगवारी गंडई। हमर गंडई देख लो, गंडई के नज़ारा इसे राखी तिहार के सेती। और राखी के बाद ब्लॉग डलात यार, थोड़ा सा गलती हो गई है, तो इस चीज़ पर क्षमा चाहत हूँ। संगवारी हो, यहाँ होटल के खा के देखो तरीका से गंडई के फेमस यार होटल, भोंगलू होटल, है नहीं। आत आत मोर तबीयत खराब हो गई संगवारी, तो गोली ले हूँ मैं। तो संगवारी, बहुत ज़्यादा गंडई भीड़ है यार, देख लो। अभी देखात हूँ, देखते हैं। संगवारी हो, हमन निकल गए हन घर। घर जाए बर अभी दुकान के सामान लेगत हन यार। देख लो, नहीं, नहीं, कौन कौन खाथे कमेंट करके बताओ अंडा। अभी घर जाएंगे और सोएंगे तब आगे। साला बस बिक्कट भीड़ से, ओखर वजह से ब्लॉग में देखा नहीं सकें तुमन ला। अब देखो संगवारी हमर गाँव के ब्लॉग, तो बने रहा ब्लॉग में। हमन करात हन गाड़ी थोड़ा बहुत चार्ज भरवा के, ओखर बाद चली अपन गाँव। संगवारी हो, हमर डहर पूरा पानी गिरे चालू हो गए। देखो, तो अभी हमन घर नहीं पहुँचे, नहीं पहुँचने वाला हन 10 मिनट बाद। है नहीं, आराम चलाबो, साइड में वो ज़्यादा कुदाना भी बेकार है अभी दिन में, है नहीं। ये देख, तरिया भरे हमर डहर के डोंगरी डहर। तो ओती वाला मन बता सकथे का चीज हरे तेला। मेरा पानी गिर के आ रहा है, है नहीं? कमेंट करके बताओ कैसे तुम्हारा पानी गिरत कि नहीं गिरत है, कहाँ कहाँ खड़ा छत्तीसगढ़ के, जल्दी बताओ कमेंट करके। तो ब्लॉग ला यहीं तक समाप्त करना संगवारी हो, अभी जाओ घर, घर के ब्लॉग देखो। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़।